जागे जागे सुतहूं अउ सुते सुते जागना हे हो। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, चाहे तो बता, चाहे ना बता, चाहे तो बता, चाहे ना बता। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। चलो संगवारी हो, हमर यहाँ बाबूजी कहत रहिसे कि शादी करे के योग्य हो गे करके। शादी करे बर तो करहूँ संगवारी हो, मगर लड़की पता नहीं करे हों। अच्छा हाँ, एक बात तो बोलत रहिस बाबूजी हा कि तोर कका से मिल लेबे करके, तो चलना चाहिए ओकरे पास। पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ढूंढ लेगा। कका, कका हस का गा? अरे कोन बेटा ईश्वर? पाँव परत कका। खुश रहो बेटा, खुश रहो। कइसे टाइप के आना होत बेटा? एक ठा काम लेके आहूँ गा। काम लेके? हाँ। का काम हे बेटा? हमर यहाँ बाबूजी कहीं बोले रहिस का तोला? अच्छा हाँ भैया, एक दिन मोला बोलत रहिसे कि अरे भाई, तोर भतीजा शादी के लायक हो गे हे। हाँ। ते चार जगह के अवैया जवैया उठैया बैठैया हस। हाँ। कोई जगह लड़की पता करे हवे, एक आध दिन समय निकाल के घुमाए बर ले जाबे कहत रहिसे। हाँ। उही बात ला कहत हस का बेटा? हाँ कका। ठीक हे बेटा, कब चलना तेला बताबे। वइसे आज खाली हस का गा? आज तो खाली हों, ते हा? महूँ खाली हों। तहूँ खाली हस? हाँ। तब एक काम करथन बेटा, आजे निकल जाथन। हाँ। फेर मैं अइसे कहत रहेंव बेटा। हाँ। मैं ह तोर कका बाप के समान हो जाथों। हाँ। हर बात ला त मोकर बोल नहीं सकस। हाँ। अरे कई अइसे बात रथे जेला अपन संगी संगवारी कर बोलना पड़ जाथे। हाँ। मैं कहत रहेंव, आज झन तोर संगी संगवारी होतिस त साथ में पकड़ लेतेन, फिर तीनों झन निकल जातेन कहिके। वइसे तो मोर एक झक ननपन के हे कका संगवारी। हवे? हवे। एक काम कर बेटा, फिर बुला ले। ले चल ठीक। बुला ले बेटा। हाँ। ए कुलदीप, ए कुलदीप। जय राम, जय राम। कहाँ गे रहेस भाई? बिकट खोजत रहेंव। हाँ? कहाँ घूमे ल गे रहेस? अच्छा, मड़ई घूमे ल गे रहेस? तोला लड़की खोजे ल जाबो कहिके रहेंव भाई। जाबे ना? चल त फिर तोला कका बुलात हे। चल। हाँ, ये अरे कका। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अरे भाई तो गे रे। कतेक पहले पाँव ला परत रहिबे कथों मैं। वाह, हो तो गे। ई तोर संगवारी का? हाँ कका। का नाम हे बाबू तोर जी? अरे तोर नाम का हे कथों गा? का कथे बेटा ये रे? ओ कहाथे कुलदीप कुमार साहू नाम हे कहाथे। कुलदीप कुमार साहू। ओइसने नहीं बताते रे। ए तोर संगवारी तोला कहीं बताए रहिसे लड़की देखे ल चलना हे कहिके? बताए रहिसे ना? तब एक काम कर बेटा, चल अभी निकल जाथन। चल, चल बाबू जाबो रे। का? हाँ। गाड़ी ल ते चलाबे? आथे गाड़ी चलाए रे? अच्छा, गाड़ी ला कट मार मार के चलाथस? बेटा, गाड़ी ला कट मार के नहीं चलाए रे, गाड़ी ला हिसाब से चलाए लगथे बेटा। जिंदगी बहुत अनमोल हे। यदि कोई गाड़ी में हल्का सा कट लगिस अउ कोई कट मार के गाड़ी कोई गिरिस, फिर तीनों के तीनों टिकट कट जाही बेटा। गाड़ी ला मैं चलाहूँ। कैसे करथे बेटा यार? अरे ले रे भैया, गाड़ी ल तिही चला, लेकिन गाड़ी ल हिसाब से चलाबे। हाँ ले चल। चल। हाँ। हाँ। अरे गाड़ी ला तो चालू कर रे, बड़े ढंग से बरोबर किक ह नी दबात हे, अउ गाड़ी कट मार मार के चलात हँव कहत हस। हाँ, चल। हाँ, चल बेटा, चालू कर। हाँ, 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 चल, दौड़ा, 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 दौड़ा। हाँ? हाँ, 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 चल, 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 चल। जागे, जागे, सुत। राम, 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 राम। मैं गांव वाले मन ला मैं बारंबार कहे रहे हंव, मैं रखवारी करे बर करहूं दादा, फेर गोल्लर भर मत ढीलना कहिके। यहाँ दे दाई बांच गेन ते बांच गेन, ओकर सींग कोई बोड्डी म निंग दिस ते अभी क्या है? अरे बाबू, बड़ा गाड़ी ल कट मार मार के चलत हँव कहत रहेस। ये दे, कामे लेके झपा दे, सिर्फ तूने दधरा ले गिर गेन। या, ए मन ला गोल्लर होही कहत रहेंव दाई, ए मन तो नौछटहा बछवा ए रोगहा मन। अच्छा, हमन कहीं जाके नहीं झपा रे, ए आके हमर गाड़ी में झपा हे। तोर आँखी कान दिखथे त नहीं दिखे रे? ए, हमर गाँव आके ते हमला उंगली दिखाबे? अच्छा। हमर गाँव हमर चलथे। हाँ, चलत होही। लइका से लेकर सियान तक। हाँ, डर्रात होही ना, काबर तोर सींग जागे हे। ए! ज्यादा बात मत कर रहे रे। उल्टा चोर कोतवाल को डांटे, तेरे कहाँ उल्लू पट्ठा घुघुआ के नाती बात करता है बेटे। बेटा ईश्वर। हाँ, काका। ये गाँव के कोतवाल हों कथे काका? हाँ। अरे, अउ हम जे काम से निकले हन, वो काम तो एकरे सन आदमी सन बने रहितिस रे भाई। काबर गांव के हाल चाल जानथे, एक तो गांव के रखवार, एक तो जानथे गांव के कोतवाल। अब ये गांव के कोतवाल हों कथे, इही ला पूछ लेथंव बेटा। ले पूछ काका। ए कोतवाल भैया। ओए। अरे जय राम गा। अरे राधा स्वामी गा। अरे कोतवाल भैया। हाँ। अरे कइसे करबे गा, मोला पहचाने में धोखा हो गे रहिसे। हाँ। कोतवाल भैया, हाँ। हम एक ठो काम लेके आए रहेन गा। अच्छा, का काम हे तेला बता सगा। अरे हम तो बड़े बड़े काम बनाहन जी, हम तो बनइया हन गा। कोतवाल भैया, हाँ। हमन ला पता चलिस हे, हाँ, कि तुम्हर यहाँ लइका हे कहिके। लइका? लइका हे कहिके त पता करत आए रहेन रे भाई। हमर गांव लइका भर नहीं हे दाऊ जी। लइका नहीं हे? लइका भर नहीं हे दादा। अरे ये दे तो अंडा में हमन हा नाश्ता करत रहेन मधुबन होटल में। हाँ। तब बताइस हे, हाँ, कि अरे भाई तुमन जाहू भानपुरी। अच्छा। वहाँ दाऊ जी यहाँ लइका हे कहिके किहिस हे, हाँ। त ये दे पता करत करत आए रहेन रे भाई। अरे कते बतइया कोन जाने यार, हमर गांव लइका भर नहीं हे दाऊ जी। लइका नहीं हे? लइका भर नहीं हे दादा। अरे लगथे कोतवाल भैया मोर बात ला समझ नहीं पात हे। हाँ, हाँ। अरे लड़की गा। आज तो वइसने नहीं कहते यार। अरे कइसे करबे गा, उही सियानी भाषा में हमन लइका कहि देथन। अच्छा, त तुमन लड़की देखइया? लड़की देखे ला, हाँ। त तोरे बर हरे का जी? अरे नहीं रे भैया, हाँ? ए दे बाबू बर हरे। अच्छा, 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 ये छोकरा बर? ओकरे बर हे गा। ते ये बता सियान। हाँ। ते ये टुरा बर लड़की देखे ला हस? हाँ। अउ मैं देखा तो जतिक बेर के हे, ततिक बेर के हलू हलू मोबाइल में चिपके हे। काकरो सन सेटिंग मेटिंग काय कर? नहीं गा, नहीं गा। हाँ जी, हम सियान होथन, हम सब जानथन। आजकल कोई ज्यादा कोंटा कांटी में बात करिस, समझ जा सेटिंग वाला हे। कोई आधा घंटा ले ऊपर हा गोठियाइस, समझ जा सेटिंग वाला हे। अरे बात वइसन हे गा। ता? ये बाबू ह ड्राइवर हे। अच्छा। हो सकथे एकर मालिक के फोन आए रहिस होही, हाँ। अपन मालिक से बातचीत करत रहिस होही। हाँ। अरे ये लइका ला मैं बचपन से जानथंव गा, हाँ। एकदम सीधा साधा हे, हाँ। भारी साफ सुथरा हे गा। भयंकर साफ। भारी साफ सुथरा हे भाई। पतंजलि साबुन में नहा के आहे का? फेर कोई संस्कार नहीं हे, कोई व्यवहार नहीं टुरा कर गऊ की। वो जतिक बेर के हे ततिक बेर के चुपचाप भोंकवा बरोबर खड़े हे। कोई संस्कार नाम चीज नहीं हे दाई। घुरघुरहा नहीं तो। अरे बेटा। त तुमन हा लड़की देखे ला हो? लड़की देखे ला, हाँ ना, एकरे बर हरे। एकरे बर? ओकरे बर, एकरे बर। ए टुरा बर। अच्छा, ठीक हे सियान, देखो बात अइसे हे। कइसे? का हे, काकरो घर लड़की देखे ला हे। हाँ। तेल उदुप ले घर लेगल नहीं बने। अच्छा। हे ना भाई? हाँ। तो एक काम करो तुमन, हाँ। कइसे? तुमन इही कर रहे रहो। हाँ। मैं एक कन घर डहन आरो लगा के आत हंव। कोतवाल भैया। हाँ। अरे पता करे बर तुमन जाए बर तो जाबेच करहू गा। हाँ। लेकिन मैं अइसे कहत रहे हंव। कइसे? तुंहर पता करके आत ले, हाँ। अतिक ठंड में। हाँ। यहाँ बीच सड़क में मैं कहाँ खड़े रहूंगा? हाँ। तेकर ले तुंहर घर चाहा पानी पिए बइठे तेन का गा? मोर चाहा अकतात हे का? एक तो 40 रुपया, 50 रुपया किलो शक्कर हो गे हे। गांव भर इसने टुरी देखइया ही, मोर घर में लेग लेग के चाहा पियाहूं, इकर मन के नाम लेके मोर खेती खार बेचा जही दाई। ओ नी बने दादा, होटल में पियो अउ पइसा कौड़ी धरो, कप प्लेट ला धो। बेटा ईश्वर। हाँ काका। लगथे कोतवाल भैया भारी कंजूस हे गा। लगथे तो गा। ले गा कोतवाल भैया। हाँ। अब तोर कंजूसी हमला समझ में आ गे, ते 5 रुपया के चाय नहीं पिया सकस, तब एक काम कर रे भैया, जा पता करके आ, हमन तब तक इकर रहबन। तुहा के जाबो का गा? जा ना रे कंजूस। हमें घर चाय चाय डिस्पोजल नहीं यार, घुरघुरा हो। ये दाऊ जी, ये दाऊ जी। ओए। अरे, कोई जगह गोठिया रहे, का कर रहे ते? हाँ। तुहा घर लड़की देखइया हे। लड़की देखइया हे? हाँ। कोन गाँव के रे? ओ निकल गे भाटा गाँव बी। भाटा गाँव? बी। अच्छा, बालोद जिला। बलौद जिला, बलौद जिला। रे। हैं? बालोद जिला बोलते हैं। हाँ, मन सियान मन बलौद कहि देथे। जिसे मेडिकल, मेडिकल कहते हैं। मेडिकल, तरिया, डबरी, दाऊ, माऊ। रे! दाऊ से माऊ बोल रहे? अच्छा, बता। हाँ। लड़का बने रे? लड़का तो एकदम टिप टॉप गा। अइसे? एकदम सुंदर रूपस। अइसे का? फेर एक कनी नहीं। हाँ। मोला डिंगहा टाइप के लगिस हे। डिंगहा लगिस हे का? अच्छा, ओकर साथ कोई सियान हे? हाँ, सियान धर के आहे। बिल्कुल भैंसिया कोचे ऊपर दिखत रोगहा। ओकर सियान ये पूछे हाँ। कि लड़का मन के भाई होत। अच्छा। लड़का कतक पढ़े? हाँ। अउ लड़का के हाँ। जमीन जायदाद, हाँ। हैसियत कतना हे? अच्छा। ये तुम्हें पूछिया? हाँ। बने बने होय तो घर में लाबे, हाँ। तो बिदा कर देबे, कर ले। अइसे? हाँ। यहू एक झन मनखे हे। दुनिया के मन कथे, अउ सगा हे त कम से कम घर डहन ला ददा, जादा नहीं चाहा पानी ल पी लिही कथे। त ये उही डहन पूछ, अउ जमा त टूरी ल धरा के बिदा करा देगा। हमला का हे, अभी पूछ देथन। ये सगा, ये सगा। जमिस का गा? राहत में बुलात का गा? हैं? आजकल के लोग लइका मन इतना उदुर पुचका, इतना उदुर पुचका, बुलात का गा? काकरो टुरी अकतात रे? तोला अतिक जल्दीबाजी रहिस होही बेटा, ते कोई टुरी ल धर के उड़हरिया भाग जाते। बुला, मोला ज्यादा बर्दाश्त नहीं होता, मैं बता देता हूँ। अरे बेटा। हाँ काका। काबर ते मोला सियान बरोबर धर के लाले हस, अउ बीच में चुटुर चुटुर तिही मारथस गा? ले ना वो लइका जात। लइका जात हे का? लइका बुद्धि तो आएगा सियान। ए सियान। हाँ। तो ए लइका मन के भाई होथे? अच्छा, वो तो भाई बहिनी में के झन हे गा। वाह, त जम गे। अरे, जमा भैया। हम तो जमइया हन जी। अउ रहत रहत हो। हाँ। ए लइका कहाँ तक पढ़े हे? ये पढ़े हे हाँ। 10वीं क्लास तक। वाह, त जम गे। अरे, जमा भैया। अउ हम तो जमइया हन जी। अउ रहत रहत हो। हाँ। ए लइका के जमीन जायदाद कतिक अकन हे? जमीन? हाँ। 10 एकड़। वाह, त फत्ते जम गे। अरे, जमा भैया, जमा भैया। हम तो जमइया हन यार। अरे, उही पाय के दारेन जमाई कहिके गा। अइसे? तो एक काम करो सियान। कइसे? तुमन इही कर रहे रहो। हाँ। मैं कन दाऊ जी ल हाल चाल बता के। ले ठीक हे भाई, जल्दी बता के आओ। ये दाऊ जी। हाँ, हाँ। ये दाऊ जी। अच्छा, पूछ रहे? पूछ रहे हो। अच्छा, ये बता। हाँ। कि लड़का मन के भाई होथे? लड़का मन? हाँ। लड़का एके झन। अब जम जम गे। अरे, वो मोला ज्यादा खुशी हो गे वो। कहते चुम देबे ते, हाँ? खुशी छलक गे। बेटा, तो जाओ, चुम देबे ते। ज्यादा खुशी हो गे ना। ड्यूटी भाई? ड्यूटी। बेवकूफ नहीं तो। अच्छा बता। एके झन। एक झन ना? ए लइका एके झन। जम जाएगा रे। वो हमें पहली बंद हे। ड्यूटी भाई? ड्यूटी। अच्छा बता। हाँ। कि लड़का कहाँ तक पढ़े रे? लड़का? हाँ? चार क्लास के आगे। बाप रे। एक चौक चार, तीन और एक चार। मतलब बोला कि अभी कॉलेज करत हे। याओ। मतलब लड़का एमए करत रे? आय? लड़का एमए करत हे? नहीं गा। त? 10वीं जी। त काका ज्यादा होथे? त तोरे नोनी के ज्यादा हे कहात हों। हाँ। तोर नोनी के ज्यादा हे कहूँगा। खैर, पढ़े लिखे ऊंच नीच होत हे। वो तो आजकल नोनी मन ज्यादा पढ़त रहेगा। जम जाही का रे? मैं पहली चले। आ मुंह में चक जा। बंद हे। ड्यूटी भाई? ड्यूटी। अच्छा बता। हाँ। लड़का के हाँ। जमीन जायदाद हाँ। हैसियत कितना हे रे? जमीन जायदाद? हाँ। 40 एकड़ के ज्यादा। बाप रे। चार और शून्य। मतलब वो 50 एकड़। याऊ। 40 एकड़ के ज्यादा बना 90 एकड़। आय? 90 एकड़। नहीं गा। त? 10 एकड़ जी। 10 एकड़। वाह रे बाप रे। कभी आईना में शकल देखे? हमर तो दर्पण फूट गे। दर्पण फूट गे। मैं गांव कोन जानथस का? कोन हे? ये गांव के मुंडा दाऊ, मुंडा। मुंडा ठकला चना के दार, चल मुंडा तय खा रे खा। दो कौड़ी के? हाँ। दो कौड़ी लड़की देखने वाला? हाँ। जमीन में रेंगने वाले मामूली कीड़ा। माहू कीड़ा, माहू कीड़ा। पट्टा बंद कर रे। हाँ। जो दाऊ लड़की देख रहा है। हाँ। बेटा, ओए। कभी जमीन, जी, जी। आसमान, यस। एक हो सकते का रे? नहीं हो सके बाबा। नहीं हो सके। कभी सूर्य, हाँ। चंद्रमा, हाँ। एक हो सकते हैं? नहीं हो सके बाबा। उसी प्रकार, हाँ। ये गरीब अमीर के मिलन नहीं हो सके। नहीं होय, नहीं होय। कहाँ राजा भोज हाँ। और कहाँ गंगू तेली? तुरंत धक्का मार के लगा। हाँ। दोबारा हाँ। इस गांव में हाँ। नजर नहीं आना चाहिए। नहीं आएगी। और तू, हाँ। तू कौन लड़की? लड़की दिखाने वाला। मैं आज के बाद काकरो घर टूरी देखाय नहीं लेगंव। इतना मार मारूंगा बेटा। हाँ, हाँ। लाल लाल हो जाओगे। नहीं लागे दाऊ। हाँ, ले जाओ। तुरंत धक्का मार के निकाल। हाँ, ले जा। जाओ, जाओ, जाओ। एक तो बीपी वाला हे रोगहा, अपने हार्ट अटैक में मर जाही गौकी। कट, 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 देखा। हमर दाऊ जी इतना पैसा वाले, भयंकर पैसा वाले। देखत हस नहीं ओकर माला मुंदरी लक, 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 लक करत तेला। हैं? इतना महंगा, महंगा माला मुंदरी पहिनथे दाई, तुमन रेट ल बताहूं, तुमन दंग रह जाहू, तुमन जिंदगी में नहीं पहिने हो ओतना रेट के। तो 10 रुपया में ले मनियारी ठेला में रोगहा। ये सगा, ये सगा। जमिस गा? पिघल गे रे। कहाँ जमही बेटा? इहाँ ठंडा में ठिकाना नहीं हे। ले कइसे करबे बाबू? नी जमिस ते नी जमिस। तोरो बर कोई अगर कानी खोर में लिखाय होही बेटा। ये दाई मैं का करों दाई, ये दाई मैं का करों। टूरा बटबटा गे, टूरा बटबटा गे। ले बाबू, पथरा म छाती लदक ले बेटा, पथरा म। ये सगा, हाँ। हमला क्षमा करो भाई, हम लइका ल नी अमार सकत हन, लइका ल पठउहा म टांग दे। देख गा कोतवाल, ओए। ये में क्षमा मंगाय ले कुछ बात नहीं हे भाई। काबर? हाँ। तुमन अपन काम ला करे हो। हाँ। हमन अपन काम ला करे। हाँ ना। अरे जमना नहीं जमना, हाँ। ये तो ऊपर वाले के हाथ में हे। तो ऊपर वाले लिख दे हे साहेब। कोतवाल भैया, हाँ। अरे कइसे करबे गा? हाँ। अरे इहाँ नहीं जमिस, तिहाँ नहीं जमिस। हाँ। अरे अतिक बड़ संसार हे। हाँ। अरे कोई ना कोई जगह, हाँ। अलवा जलवा कानी खोरी घलो लिखे होही गा। हाँ, लिखे होही। एक काम करो भाई, हाँ। हमला बिदा देव, हाँ। हमन दूसर जगह पता करत हन। हाँ। श्री गुरुदेव गा। वाह! नहीं, नहीं, तुमन नाराज हो गेव जी, तुमन नाराज हो गेव गोलू। देखो भैया, कहत लागे हमर गांव भानपुरी गांव। हाँ। अइसन गांव बरोबर एकर आसपास में गांव नहीं हे। अच्छा। दाजी, हमर गांव जो भी सगा आथे, मेहमान आथे, हाँ। हमर दीदी मन सुंदर खीर, पूड़ी, बरा, सुहारी, या, वा, ये, ते, रंग बिरंग खवा के बिदा करथे भैया हो। आ गे हो ते गा कौरा खा लो, तहन चल लू दाऊ। देख गा कोतवाल भैया, हाँ। अरे लड़की ल हम अभी तक देखे नहीं हन, हाँ। ना ओकर घर में गे नहीं हन। हाँ। यदि कोई लड़की ल हम देख लेतेन, हाँ। रिश्ता नाता जम जतिस, हाँ। तो ये खवई पियई के बात घलोक बनतिस भाई। हाँ। ये खवई पियई के बात जो बोलत हों ना, हाँ। वो सोभा नहीं देथे। अरे। एक काम करो, वो खाना पीना ल आपे मन खाओ, हाँ। हमन ला बिदा देव। चल बेटा निकल। वाह! नहीं, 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 बरा ला राजी, बरा ला राजी। मैं 3 किलो के बरा बोरवा रहे हों, 1 किलो के हिसाब से। मोर पतरी फेंका जही, 25 रुपए के डिस्पोजल मंगा रहे हों। अतकी अतका मत का खा लेव। खाहू तभे मोर आत्मा मानत हे, खा ले गोलू। ओहो, यहू कोतवाल भैया भारी घलोक जिद करथे बेटा, कइसे करबो रे? बड़ घलो जिद करत गा कोतवाल हा। उही ल त कथों। अउ वइसे तो नाश्ता घलो करे के टाइम हो गे। हाँ, होत गे हे। फेर कहाँ जाके अंडा म नाश्ता करबो? सही बात हे ना। पैसा खरीदता। अउ ये दे संगवारी घलो धर के होगा। ये दे ले। ये दे। लोग लइका लान के भूख पियास में मार डारही रोगहा मन। खाबे बेटा, टंगड़ी चलथे। वाह, ये तो रोगहा 3 दिन के घाय भूखा बरोबर बइठ गे। चल तहूं मन खा लेबे का कौरा, आ जाओ। बेटा ईश्वर। हाँ काका। अरे तोर संगवारी बहुत भूखाय हे तइसे लागथे गा। हाँ गा। अरे वो तो बइठ गे। हाँ। तब एक काम करथन बेटा, हाँ। एकर संग में संग दे बर बइठ जाथन, हाँ। अउ जादा नहीं, एक कौरा खा लेथन का बेटा? खा ले। ए दा, आ, आ ना रे। आ दूसरा ये दूंगा। आ। तेरे कहे के लड़की देखने वाले न रंग में नहीं हे भी हमन, न रूप में नहीं हे, टूरी देखे ला आथे, देख। हमर गांव के लइका मन देखे हे, सक सक ले पानी पानी दल देखा रहते थे। अउ ये ठीक ठीक आने ते मन टूरी देखे ला हे। आज के बाद कोई हमर गांव आहू ना बेटा, तोर गोड़ ला टोर के मैं पैर में धरहूं, मैं बताए तुम्हें। घूर घूरहा। ए? काय रे? ए? काय रे? अरे? ए? ये दादा। भाग! भाग अर्जुन, भाग! भाग अर्जुन! या। एमा लड़की देखइया त मर्डर करइया हे वो। तेरे कहे के लेड़गा कोंदा, ते हमला ईंटा पत्थर देखाबे घुरघुरा। इतना मार मारहूं बेटा, नींद भर खाबे अउ पेट भर सूतबे। वाह रे कोतवाल। हाँ। इही तोर गांव के मान सम्मान। हाँ। अउ इही तोर गांव के सभ्यता हे रे। इही तो हमर गांव भर के मोहब्बत हे। अच्छा। हाँ। शायद तोला ये पता नहीं हे बेटा। हाँ। कि मैं कोन आदमी हूँ। ये दादा, एकर विष्णु देव साय तक पहुंचे का जी? का? हाँ। विष्णु देव साय हमर मुख्यमंत्री। हाँ। वो तो मोर सग कका हे रे। के दे? विष्णु देव साय मोर कका हे। वो तो मोर सग मौसा हे, सग मौसा। अच्छा। हाँ। तोर कदे मौसी ल भगा के लेगे रे, वो सोमनी वाली लेगे का? हाँ, मोर मौसी ल भगा के लेगे त मोर मौसी दाई तहीं बता। विष्णु देव साय। हाँ। मोर मौसी कर फोन लगइस साय साय। अच्छा। मोर मौसी आगे साय साय। हाँ। जयमाला पहिनइस साय साय। हाँ। फटफटी म भगइस साय साय। हाँ। मोर मौसा बन गे साय साय। हाँ। अउ उही दिन ले ओकर नाव परे विष्णु देव। ये दे मन मोर गवाही हे। का समझथस रे उल्लू? अच्छा। हाँ। ये गांव ले जा ले लो रे बाबू। अच्छा। फिर नवभारत पेपर, या, या। दैनिक भास्कर, वाह, वाह। हरिभूमि, हाँ। पत्रिका। अच्छा। अब ये छत्तीसगढ़ में जतिक भी पेपर आथे ना, हाँ। सब में मैं पेपर आउट करवाहूँ, हाँ। कि कोई भी बस्ती के आदमी ला, हाँ। भानपुरी गांव में, हाँ। लड़की देखे बर नहीं जाना है, अच्छा। वहाँ बिल्कुल मान सम्मान नहीं होय। हाँ। फिर देखथों, हाँ। ये गांव में कौन लड़की देखे बर आथे, हाँ। अब ये गांव के लइका मन के कैसे बर बिहाव होथे तेला। अरे ले, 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 ते जा, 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 जा। अभी ये गांव टेटकू जियत हे। तोला हमर रहत ले हमर गांव के नोनी मन के चिंता पर हे, ये दिगर मन के, का मन के। हमर गांव के लइका मन बर हम सांट सांट के लड़का लाबो। कैसे का? का डॉक्टर, का इंजीनियर, का सिसका कर्मी, का मेचका कोचिया, का भैंसा कोचिया, का टेटका कोचिया, पूरा कोचिया के लाइन लगा दूं मैं यहाँ। एसो के रामनवमी अक्ति भंवर फिक्स हो गे हे। इहिचे गड़ही एक ठो मड़वा, अउ गांव भर के नोनी ल भौंरा के बिदा। जाओ अपन अपन घर खाओ कमाओ मजा करो। अउ दमांद सन प्रेम से रबे, दमांद सन झगड़ा लड़ई मत होबे। अउ सास ससुर ला माता पिता समान मानथे नोनी ना। अउ मंजन ला लुका के घसबे। तहन दमांद कुट कुट ले छारी। मंजन वंजन नहीं घसे बेटी, मैं बता देथंव मैं, हाँ। अच्छा। हाँ। बहुत घमंड हे ना तोर दाऊ ला अपन चीज के। हाँ। अरे ओकरे सन घमंडी माँ बाप के कारण हाँ। आज लइका मन के भविष्य बर्बाद हो गे। अच्छा। अरे हो ना हो, हाँ। वो तो बड़े घर के जरूर बेटी हे। अच्छा। लेकिन ये आज के दौर हे, आज के जमाना हे। हाँ। गलत संगति के असर ना पड़ जाए। अच्छा। जे दिन हाँ। ओ दाऊ के लड़की ला हाँ। गलत संगति के असर पड़ के जे दिन गलत रास्ता में चल दिही ना, हाँ। ओ दिन तोर दाऊ के नाक में चूना लगही, हाँ। अउ तोरो नाक में चूना लगही रे, फिर तोला समझ में आ जाही। अरे ले, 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 ते जा, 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 जा। अतिक हमर दाऊ के नाक में चूना लगही त तुमन देखत रहू दीदी। ऐसे आश्रम पहुंच दू दाई ना। तेरे कहे के लड़की देखने वाले घुरघुरहा नहीं तो। भगा गे डर के मारे, समझे? अरे बटवा रे। वो, हाँ? मोर से इतना टाय, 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 टाय बात करत रहा है। अच्छा। मोर दिमाग खराब, समझे? धरे वैसे। बाज मोर टोटा भी अलग हो जाए। त मैं बतात भर हूँ। तो बता दे। तो एक्शन से बताना पड़ता है। वाह। तो बड़े मार देते। नहीं, एक के नहीं मारे हो। हाँ। अउ वो टुरा मन डर के मारे भागत रहे नहीं। हाँ। ओकर गोड़ लाग गे। गोड़ लाग गे? अउ ओकर अंगठा म नहीं। हाँ। लुहू आगे, लुहू। का आगे? लुहू गा। लुहू आगे गा। अरे। लुहू नहीं बोलते हाँ, उसने आगे है। एक काम करते हैं। हाँ। ये गांव की से बर्दी उछलथे ना। हाँ। डायरेक्ट भर्रीखाल में जाके पहुंच जाते हैं। अच्छा। है ना? हाँ। एक काम कर, हाँ। भर्रीखाल पर आ जा। हाँ। और जितना वहाँ गरवा घुसे ना, हाँ। सब निकाल के आते पहले। ऐसे? हाँ। ले ठीक है, आओ। ठीक है। कांदी कचरा लूना मना है, भाजी पाला टोरना मना है। हेलो। कौन कांदी लुवही हम देखबो सपट के। हाँ। मैं हूँ वो छत्तीसगढ़िया, जी हाँ वो छत्तीसगढ़िया, मैं हूँ वो छत्तीसगढ़िया, जी हाँ वो छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, छत्तीसगढ़ के हरियर भुइयां, हवे धान के कटोरा। मैं हूँ वो छत्तीसगढ़िया, जी हाँ वो छत्तीसगढ़िया, मैं हूँ वो छत्तीसगढ़िया, जी हाँ वो छत्तीसगढ़िया, मैं हूँ वो छत्तीसगढ़िया, जी हाँ वो छत्तीसगढ़िया, मैं हूँ वो छत्तीसगढ़िया, जी हाँ वो छत्तीसगढ़िया। वाह भगवान, आज ते तो अच्छा परीक्षा लेस भगवान। ए दुनिया में तो भेस कर देस, लेकिन कहाँ एक गरीब के घर, ना ए गांव में घर हे, ना ए खार में खेत, ना माँ बाबूजी के जे मया जानो, ना भाई बहन के दुलार जानो। माँ कहाँ, चाहे बाबूजी कहाँ, या भाई कहाँ, या बहन, हे तो सिर्फ एक झो मोर माँ। वहू ला आने कथों, ते आने सुनथे जी, निच्चट भैरी हे। अब का करथों, अपन जीवन यापन चलाए बर इही खेत खार के कांदी कचरा लू लेथों, अउ दाऊ घर जाके बेच देथों, तब तो अपन जीवन यापन चलाथों, अउ दू वक्त के रोटी मोर माँ बर भी ले जथों। चलना चाहिए खेत तरफ। मोर छत्तीसगढ़ के माटी, जेकर हवे जबर छाती, जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी, जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। मोर छत्तीसगढ़ के माटी, हे भगवान, ए रास्ता में तो रोज के आना जाना करथों, लेकिन अइसन गीत तो कभी नहीं सुने रहेंव। ए गीत अतना अच्छा हे, तो गवइया कतना अच्छा हे, जाके एक बार देखा जाए। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कथे गा भैया, जेला कथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी ला। बने धर रा सुकारो, तोर गोड़ हाथ टूटही त मैं जानों, बने चमचम धर रा ना। या, यहाँ दे तो हमें घर दाऊ के टूरी बरोबर लागथे। अउ ये कहाँ खार खेत डहन मरे झपाय ला हे वो। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे। चल एकर बइठ जा सुकारो ना। तो रोना लो पर। बने नहीं बइठ जाव का रे ला रे। ए रास्ता में देखथों, मोला ए करिया रंग सिवाय अउ कोई नहीं दिखे। मोला अइसे लगथे, ए गीत ला इहिच ह गात रहिस होही, जाके एक बार पूछा जाए। ए जी, ए करिया रा। वाह, भगवान कसम, ए टूरी एकदम चकचकही बानी के। ओ टूरा जान न पहचान, अउ ए जी कहिके कोचकत हे। जानी मानी ओकर अइहे तइसे। का ते मोला केहेस? हाँ यार, मैं तोला केहेंव। का होगे? का गीत ला ते गात रहिस? नहीं रे बाबा, मोला तो कोई गीत गाय ल नहीं आय। ते गाहूँ कइसे? अगर ये गीत ला गात रहे होबे, तो एक बार गा के सुना दे ना यार। देखो, मैं तोला एक बार फिर से बोलत हूँ, मोला कोई गीत गाय ल नहीं आय। ते गाहूँ कइसे? ते गा जात हस तिहाँ चले जा, मोला अपन काम करन दे। एक बार गा के सुना दे ना जी। अरे सुना दे ना, घुरघुरहा नहीं तो। ए टूरी बिचारी गाना सुना दे, गाना सुना दे कहाथे, त टूरा मैं नहीं जानो, मैं नहीं जानो। अउ एकर जगह कोई मैं रहिते हों, माँ कसम मोला एक ले सकी रहिते भांची। अरे डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। अउ नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर। झुलना झुलाए बर हो, लोरी सुनाए बर। झुलना झुलाए बर हो, लोरी सुनाए बर। तो रोना ल पारा, मैं मर मर के वहाती नाचत हों, अउ ते कोन ते वह बल्लू ला। तेरी झलक सरफी श्रीवल्ली नैना मटकवर। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। एक बार गा के सुना दे ना यार। देखो, मैं तोला बार बार बोलत हों, मोला कोई गीत गाय ल नहीं आय, ते गाहूँ कइसे? ते जात हस तिहाँ चले जा, मोला अपन काम करन दे। सुनत हस जी? हाँ? जब तक ये गीत ला गा के नहीं सुनाबे ना, तब तक मैं तो रास्ता से हटबेच नहीं करों। देखो, अइसे लगथे ते बड़े घर के बेटी हस, अउ मैं गरीब घर के लइका। ते जात हस तिहाँ चले जा, मोला अपन काम करन दे। एक बार गा के सुना दे ना यार। तो बिल्कुल ही नहीं हटस ना? नहीं। अरे महूँ ए छत्तीसगढ़ के रहइया हों, अउ बोरे बासी के खवइया। अइसे डनिया के फेंकहूँ ना, सीधा तोर घर के दुवारी में जाके गिरबे। झोंक झोंक गा, माइक वाले होही तोरे लेखे। ओहो, अइसे लगथे, एकर में तो 11,000 वोल्ट के करेंट हे। हाव, एकर लाइन तो डायरेक्ट कोरबा ला हे वो। एक बार गा के सुना दे ना जी। अच्छा हाँ, जब मैं खेत तरफ आत रहेंव ना, त एक छोटे से लइका गीत गात रहिसे, उही गीत ला गा के सुना देथों। हो सकथे ए लड़की ह गीत सुने के बाद मोर पीछा छोड़ दे। सुना दे बेटा, सुना दे। राजू, पप्पू, गोलू, सोनू, चिंटू। अरे सुन तो ले वो, अरे सुन तो ले ना। मोर जवारा। हरी, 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 हरी। चिड़िया दे दो। जय गंगा मैया। तैं निकल आबे संझा के बेरा, मोर जवारा चिड़िया दे दो। तैं निकल आबे संझा के बेरा। हेलो, सुन तो ले। सुन, सुन तो ले। चिड़िया रे, लिया बे संझा के बेरा, चिड़िया रे, लिया बे संझा के बेरा। जल्दी आहूँ ना, आहा, जल्दी आहूँ ना। आए बर आहूँ राजा, जल्दी आहूँ ना, आहा, जल्दी आहूँ ना। तोरे नाम के गोदना ला गोदा के जाहूँ ना, तोरे नाम के गोदना ला गोदा के जाहूँ ना। आनी बानी के, आनी बानी के गोदना ला गोदा के जाहूँ ना। लहरा ले, लहरा ले, लहरा ले तू। मोरे जवारा। राधे राधे, टुरा ल पटा ले। ये चिरैया रे मोर। मैं निकल आहूँ संझा के बेरा, मोर जवारा चिरैया रे मोर। मैं निकल आहूँ संझा के बेरा। चिरैया रे मोर, मैं निकल आहूँ संझा के बेरा। मोर जवारा चिरैया रे मोर, मैं निकल आहूँ संझा के बेरा। भगवान कसम ए टूरी एकदम चकचकही बानी के। जतिक बेर के टुरा ल देखे, ततिक बेर के चक चिक, चक चिक, बक बिक, बक बिक, झक झिक, झक झिक, कबड्डी, कबड्डी करत हे। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे। चलन दे, दौड़न दे, हमर का नहीं पता। सुनो तो यार। हाँ। वैसे एक बात पूछों? का बात? वैसे नाम का हे तोर? वाह भगवान, मैं सोचे रहेंव कि लड़की ला एक छोटे से गीत गा के सुना दूं, तो मोर पीछा छोड़ दिही करके, लेकिन नहीं, ए लड़की तो मोर हाथ धो के पीछा पड़ गे। ए लड़की बोलथे कि तोर नाम का हे? पता नहीं मोर नाम जान के का करही। चटनी डारही रे बेटा, चटनी दे। ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ यार, तोर नाम का हे? मोला तो मोर माँ हा बड़े प्रेम से राजू कथे। वाह, कतना प्यारा नाम हे, राजू। अउ तोर का नाम हे? ते मोला नहीं जानस? नहीं। मैं तो इहाँ के दाऊ के बेटी राधा हँव, राधा। अरे बाप रे, ते गांव के दाऊ के बेटी राधा। देख राधा, ए बीच खार में तोर अउ मोर सिवाय कोई नहीं हे राधा। अगर तोला अउ मोला कोई ये बस्ती वाला मन देख लिही, ते का समझही राधा? तेकर ले राधा, ते जात हस तिहाँ चले जा, मोला अपन काम करन दे राधा। सुनत हस राजू? हाँ? एक बात बोलों? का? बुरा तो नहीं मानस ना? नहीं। वैसे जब ले तोला देखे हँव, अउ जब से तोर मीठी आवाज सुने हँव ना, मोला अइसे लगथे कि तोर संग प्यार हो गे हे। ये दाई, मैं मर गेंव दाई। का होगे कथे रे गोलू? या टुरा घलो जानतिस वहा दे। का होगे रे गोलू? कथों त प्यार होगे। ले देख, तीसरी चौथी पढ़त होही, प्यार होगे दाई। हमला का करना हे दादा? हमला सपट के देखना हे। चलन दे, दौड़न दे, हमर का जी दादा। का कहेस राधा? वइसे जब ले तोला देखेंव अउ जइसे तोर मीठी आवाज सुनेंव ना, मोला अइसे लगथे कि तोर सन प्यार हो गे हे। नहीं राधा। मैं हो गयूं दीवानी रे। का मोहनी खवाए रे। जिव करे धक धक हाय रे। बही मोला ते बनाए रे। राधा, हमर जइसे गरीब आदमी ला प्यार करे कोई हक नइ हे राधा। ए प्यार नइ हो सके राधा। तैं जात हस तिहां चले जा, मोला अपन काम करन दे राधा। सुनत हस राजू? हाँ। अगर मोर प्यार ला स्वीकार नइ करबे ना, तो सामने झाड़ दिखत हे ना, उहाँ जाके मैं अपन जान दे दूहूँ। नहीं राधा। सुरता के डोरी मा फांस डरे मोला। अरे निर्मोही दया, आहो नहीं तो मोला। सहे नहीं जाए पीरा, मन मा समा जा। कब ले अगोरत हूँ, आ जल्दी आ जा। वाह भगवान वाह, आज तैं तो मोर साथ अच्छा परीक्षा ले हस भगवान। ए लड़की बोलथे, अगर तैं मोर से प्यार नइ करबे, त सामने झाड़ दिखत हे, मैं जाके फांसी लगा लूहूँ कथे। ए लड़की तो मरही त मरही, साथ में महू ला मार डरही। अउ मोर अच्छा खासा माँ, ओ जीते जीत मर जाही भगवान। अब करों तो करों का? देख राधा, मैं तोला एक बार फिर से बोलत हों राधा, ए प्यार नइ हो सके राधा। तैं जात हस तिहां चले जा, मोला अपन काम करन दे राधा। सुनत हस राजू, अगर मोर प्यार ला बिल्कुल स्वीकार नइ करबे ना, हाँ। त बस्ती मोहल्ला में जाके बता दूहूँ कि राजू नाम के लड़का बीच रास्ता में छेड़खानी करत रहिस करके, अउ तोला प्यार के नाम में पूरा बदनाम कर दूहूँ। नहीं राधा। का समझे मोला बहिरे, काबर होगे निर्मोही रे। मोर मया मा, मोर मया मा, मोर मया मा, जहर घोरे रे, जहर घोरे रे, जहर घोरे रे। राधा, तैं मोला बदनाम करके का हासिल करना चाहत हस राधा? न मोर कर धन दौलत रुपया पइसा कुछ नइ हे राधा। राधा। हाँ। कभी जमीन अउ आसमान के मिलन होय राधा? नहीं तो। वइसे तोर अउ मोर मिलन नइ हो सके राधा। ए प्यार नइ हो सके राधा। तैं जात हस तिहां चले जा, मोला अपन काम करन दे राधा। सुनत हस राजू? हाँ। प्यार में गरीबी अमीरी, ऊंच नीच भेदभाव देखे नहीं जाए यार। सुनत हस जी, दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती, दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती। अगर आप जैसे लड़का हो ना, तो सूरत देखी नहीं जाती यार। अरे वाह, इला तो कथे संगवारी हो। अरे पेड़ से पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। अरे पेड़ से पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। और हम जैसे लड़के बिगड़ते नहीं दोस्तों, इनके जैसी लड़कियां बिगाड़ देती है। अरे लिख रहा था पेन से, स्याही अटक गया। लिख रहा था पेन से, स्याही अटक गया। अउ ए हमर दाऊ के टूरी कंधियारा टूरा सन भटक गया। अरे होंठ फटत हे टूरी त बोरो प्लस लगा। अरे होंठ फटत हे टूरी त बोरो प्लस लगा। अउ ए टूरा नी पटत ते डोकरा बबल पटा। हमला का करना हे दाई? हमला सपट के देखना हे। चलन दे, दौड़न दे, हमर का जी दादा। सुनत हस जी। हाँ। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। वाकई में तुम तो बहुत खूबसूरत हो। अरे वाह, ये तो कथे संगवारी हो। अरे पेड़ से पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। अरे पेड़ से पत्ते गिरते हैं मगर उठाते हैं कोई कोई। अरे प्यार तो सभी करते हैं दोस्तों, मगर निभाते हैं कोई कोई। अरे पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? अब ये टूरी टूरा के प्यार है तो टेटकू क्या करेगा? हमला का करना है दाई? हमला सपट के देखना है। चलन दे, दौड़न दे, हमर का जी दादा। राधा। हाँ। का ते सच में मोर से प्यार करथस राधा? हाँ यार, मैं तोर संग सच में प्यार करथों। राधा, ते मोर प्यार के खातिर का कर सकथस राधा? मैं तो अपन प्यार के खातिर अपन जान भी दे सकथों। नहीं राधा, अब तोला जान दे के कोई जरूरत नहीं है राधा। अब तो महू ला तोर ऊपर पूरा विश्वास होगे राधा। अब तो महू ला अइसे लगथे कि महू ला तोर साथ प्यार होगे राधा। सही में? बोल वृंदावन बिहारी लाल की। अब इकरो मन के खाता खुल गे दाई। चलन दे, दौड़न दे, हमर का जी दादा। लेकिन राधा। हाँ? मोला एक बात के डर लगे रथे राधा। का चीज के? अरे तुहर जैसे रईसजादी लड़की मन के शौक अलग होथे। कहीं ते मोला भोला भाला जान के, एक गरीब समझ के, कहीं मोला बीच रास्ता में छोड़ तो नहीं देबे ना राधा? नहीं तो राजू। राधा। हाँ? महू तोर संग में 10 मिनट के मेलजोल में जिंदगी भर के सपना सजा डरे हंव राधा। अगर ते मोला छोड़ देबे, त मैं तो जीते जी मर जाहूं राधा। नहीं राजू। पियत भर ले। बचन मोला, मोला मोहि डारे तोर बचन मोला, मोला मोहि डारे तोर बचन मोला। आदरणीय बड़े भैया मिथिलेश देशमुख, हेमंत देशमुख, उप सरपंच, राधा की मोहनी में सादर 100 रुपए का सप्रेम भेंट करे। मोर मयारू बेटा परिवार की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। राधा। हाँ जी। ते सच बोलत हस ना राधा? हाँ यार, मैं सच बोलत हूँ। कहीं ते मोला भुला तो नहीं जाबे ना राधा? नहीं तो। राधा। हाँ। तोर संग मोला प्यार होगे वो। तोर संग मोला प्यार होगे ना। राधा। हाँ जी। तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे, तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे। ए मोर दीवानी, मोर मया रे, ए दीवानी, मोर दीवानी, मोर मया रे, ए दीवानी। तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे, तोर संग मोला प्यार होगे वो, तोर संग मोला प्यार होगे। राजा अउ प्रेम नगर के, प्रेम नगर के तराने। जुग जुग जिए अमर रे संगी, अमर मया के कहानी। मैं राजा अउ प्रेम नगर के, प्रेम नगर के तराने। अमर रे संगी, अमर मया के कहानी। संग संग तैं हा चकाचक रे। संग संग तैं हा चकाचक रे। एक जनम का साथ जनम, मया जनम जनम नहीं छूटे, मया बोला ये तोर संग ना, मया बोला तोर संग ना, मया बोला ये तोर संग ना, मया बोला ये तोर संग ना, मया बोला ये तोर संग ना। ले टूटे फूटे पुराना लोहा, टीपा, कापी, पुस्तक, जर्मन बेच डालो। केस के बलदा फुग्गा ले। चलन दे, हमर का जी दौड़न दे। सुनत हस राजू? हाँ राधा। का तोर कर एके जोड़ी कपड़ा हे? हाँ राधा, मैं तोला पहले ही बताए रहे हूँ राधा कि मैं बहुत गरीब आदमी हूँ। बस मोर कर एक जोड़ी कपड़ा हे, एला कांच देथों, ओकर बाद सुखा जथे फिर पहिन लेथों राधा। सुनत हस यार? हाँ। मोर एक बात मानबे? का बात? मोर पास कुछ पैसा हे, ओला रख ले अउ काली इही जगह इही टाइम आ जाबे ना। के पैसा देख तो नोनी, 2000 के दू ठन नोट, 4000। अउ महूँ ला त कम से कम एक आध पाव पुरतन दे दे टूरी। राधा। हाँ जी। ए पैसा ला दे बर तो देथस राधा। हाँ। लेकिन मोर अतना औकात नहीं हे राधा कि तोर पैसा ला मैं वापस कर सकों। ओहो पगला, एला अपन प्यार के निशानी समझ के रख ले। अच्छा ठीक हे राधा, लेकिन राधा। हाँ। ते कल इही समय में इही जगह पक्का आबे ना राधा? आहूँ जी। भुला तो नहीं जाबे ना? नहीं तो। राधा। हाँ। मया हे मोला वो, ये तोर संग ना, मया हे मोला वो, ये तोर संग ना, मया हे मोला, ये तोर संग ना, मया हे मोला वो, ये तोर संग ना। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।